श्री गणेशाय नमः। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। नारद उवाच वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वित्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री देवैः कृतं महाविष्णु स्तोत्रम्। सूत उवाच ते गत्वा देवदेवेशं रमानाथं जगद्गुरुं विष्णुं कमलपत्राक्षं ददृशुः प्रभयान्वितं स्तोत्रेण तुष्टु उर्भक्त्या गदगदस्वरसत्कृताः देवा ऊचुः जय विष्णो रमेशाद्य महापुरुषपूर्वज दैत्यारे कामजनक सर्वकामफलप्रद महावराह गोविन्द महायज्ञस्वरूपक महाविष्णो ध्रुवेशाद्य जगदुत्पत्तिकारण मत्स्यावतारे वेदानां उद्धाराधाररूपक सत्यव्रतधराधीश मत्स्यरूपाय ते नमः जयाकूपार दैत्यारे सुरकार्यसमर्पक अमृताप्तिकरेशान कूर्मरूपाय ते नमः जयादिदैत्यनाशार्थम् आदिशूकररूपधृक् मह्योद्धारकृतोद्योग कोलरूपाय ते नमः नारसिंहवपुः कृत्वा महादैत्यं ददारयः करजैर्वरदृप्ताङ्गं तस्मै नृहरये नमः वामनं रूपमास्थाय त्रैलोक्यैश्वर्यमोहितं बलिं सञ्चलयामास तस्मै वामनरूपिणे दुष्टक्षत्रविनाशाय सहस्रकरशत्रवे रेणुकागर्भजाताय जामदग्न्याय ते नमः दुष्टराक्षसपौलस्त्य शिरच्छेदपटीयसे श्रीमद्दाशरथे तुभ्यं नमोऽनन्तक्रमाय च कंसदुर्योधनाद्यैश्च दैत्यैः पृथिवीशलाञ्छनैः भाराक्रान्तां महिं योषा उज्जहार महाविभुः धर्मं संस्थापयामास पापं कृत्वा सुदूरतः तस्मै कृष्णाय देवाय नमोऽस्तु बहुधा विभो दुष्टयज्ञविघाताय पशुहिंसानिवृत्तये बौद्धरूपं दधौ योऽसौ
तस्मै देवाय ते नमः। म्लेच्छप्रायेऽखिले लोके दुष्टराजन्यपीडिते कल्किरूपं समादध्यौ देवदेवाय ते नमः। दशावतारास्ते देव भक्तानां रक्षणाय वै दुष्टदैत्यविघाताय तस्मात् त्वं सर्वदुःखहृत् जय भक्तार्तिनाशाय। धृतं नारीजलात्मसु रूपं येन त्वया देव कोऽन्यस्त्वत्तोदयानिधिः। इत्येवं देवदेवेशं स्तुत्वा श्रीपीठवाससं प्रणेमुर्भक्तिसहितः साष्टाङ्गं विबुधर्षभा। तेषां स्तवं समाकर्ण्य देवः श्रीपुरुषोत्तमः उवाच विबुधान् सर्वान् हर्षयत् श्रीगदाधरः। श्रीभगवानुवाच प्रसन्नोऽस्मि स्तवेनाहं देवास्तापं विमुञ्चथ भवतां नाशयिष्यामि दुःखं परमदुःसहं। वृणुध्वं च वरं मत्तु देवाः परमदुर्लभं ददामि परमप्रीतः स्तवस्यास्य प्रसादतः। य एतत् पठते स्तोत्रं कल्य उत्थाय मानवः मयि भक्तिं परां कृत्वा न तं शोकः स्पृशेत् कदा। अलक्ष्मीः कालकर्णी च नाक्रामेतद्गृहं सुराः नोपसर्गा न वेताला न ग्रहा ब्रह्मराक्षसाः न रोगावात्तिकः पैत्तः श्लेष्मसम्भविनस्तथा नाकालमरणं तस्य कदापि च भविष्यति। सन्ततिश्चिरकालस्था भोगाः सर्वे सुखादयः सम्भविष्यन्ति तन्मर्त्य गृहे यः स्तोत्रपाठकः। किं पुनर्बहुनोक्तेन स्तोत्रं सर्वार्थसाधकम् एतस्य पठनान्नृणां भुक्तिमुक्ति न दूरतः। देवा भवत्सु यद्दुःखं कथ्यतां तद् संशयं नाशयामि न सन्देहश्चात्र कार्योऽणुरेव च। एवं श्रीभगवद्वाक्यं श्रुत्वा सर्वे दिवौकशः प्रसन्नमनसः सर्वे पुनरुचुर्वृषा कपिम्। अथ श्रीपुरुषोत्तमाष्टकम्। दिव्यभूषण हेमनिरमित भूषितं तुलसीप्रियं ताहियाधर राजशेखर राजपूजित सुन्दरं विश्ववन्दित चक्रधारक घोषकारक वैभवं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं। गुण्डिचामखधारकं जनरञ्जनं रथहासिनं नीलपर्वतनीलमाधव भक्ततारण दुर्लभं प्रेममिश्रितवारिशीतल चन्दनायितकेशवं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं। दारुदैवत सर्वसुन्दर वेशकारित कौशलं श्रीमहाप्रभुरूपमोहक इन्दिराप्रियवल्लभं रत्नमण्डप पूज्य पूजक रूपरूपिणमीश्वरं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं। वेणुवादक गोपनायक क्षीरसागर साइनं राघवं मधुसूदनं भज लक्ष्मणाग्रज धन्विनं शान्तिदायक बुद्धभास्वर जैन जीवन रक्षकं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं। भोगकारक अन्नखादक दिव्य जीवन यापिनं धर्मरक्षक दुष्टनाशक शिष्टपालनकारितं क्षेत्रपूजित नेत्रमोहक नीरजानन मंजुलं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं। नीलसागर तीरमन्दिर सज्जितं सुखसम्पदं पूर्णकारणकार्यघोषित भेदबोधित भक्तिदं कूटवञ्चक चञ्चलाश्रित
हारमण्डितकौस्तुभं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् दर्शनं नवयौवनं कलितं कलेवरधारिणं कोटिभास्करदीप्तिधूपित देवमानवदुर्लभं नन्दिघोषविहारकारण पार्थसारथिभाषिणं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् पापपङ्किललोकदण्डित नन्दतारकचञ्चलं दासभाजन शोकनाशन खेदभेदन सौष्ठवम् हे रमावर कृष्णनागर जानकीचर निर्जरं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् अथ श्री अच्युताष्टकम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेव जित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायकौ द्रौपदी रक्षकौ राक्षस क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाशसं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया क्षोभितोरःस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहम् वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अथ श्री तुलसी स्तुतिः तुलसी श्री सखिशुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये मनः प्रसाद जननी सुख सौभाग्यदायिनी आधिव्याधि हरे देवी तुलसी त्वां नमाम्यहं यन्मूले सर्वतीर्थानि यन्मध्ये सर्वदेवताः यदग्रे सर्ववेदाश्च तुलसी त्वां नमाम्यहम् अमृतां सर्वकल्याणीं शोकसन्तापनाशिनीम् आधिव्याधिहरीं नृणां तुलसी त्वां नमाम्यहम् देवैस्त्वं निर्मिता पूर्वम् अर्चितासि मुनीश्वरैः नमो नमस्ते तुलसी पापं हर हरि प्रिये
सौभाग्यं सन्ततिं देवी धनं धान्यं च सर्वदा आरोग्यं शोकशमनं कुरु मे माधव प्रिये तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवं या दृष्टा निखिलाघसङ्घशमनी स्पृष्टा वपुः पावनी रोगाणामभिवन्दिता निरसनी सिक्तान्तकत्रासिनी प्रत्याशक्तिविधायिनी भगवतः कृष्णस्य संरूपिता न्यस्ता तच्चरणे विमुक्तिफलदा तस्यै तुलस्यै नमः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। नारद उवाच वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वित्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री देवैः कृतं महाविष्णुस्तोत्रम्। सूत उवाच ते गत्वा देवदेवेशं रमानाथं जगद्गुरुं विष्णुं कमलपत्राक्षं ददृशुः प्रभयान्वितं स्तोत्रेण तुष्टु उर्भक्त्या गदगदस्वरसत्कृताः देवा ऊचुः जय विष्णो रमेशाद्य महापुरुषपूर्वज दैत्यारे कामजनक सर्वकामफलप्रद महावराह गोविन्द महायज्ञस्वरूपक महाविष्णो ध्रुवेशाद्य जगदुत्पत्तिकारण मत्स्यावतारे वेदानाम् उद्धाराधाररूपक सत्यव्रतधराधीश मत्स्यरूपाय ते नमः जयाकूपार दैत्यारे सुरकार्यसमर्पक अमृताप्तिकरेशान कूर्मरूपाय ते नमः जयादिदैत्यनाशार्थम् आदिशूकररूपधृक् मह्योद्धारकृतोद्योग कोलरूपाय ते नमः नारसिंहवपुः कृत्वा महादैत्यं ददारयः करजैर्वरदृप्ताङ्गं तस्मै नृहरये नमः वामनं रूपमास्थाय त्रैलोक्यैश्वर्यमोहितं बलिं सञ्चलयामास तस्मै वामनरूपिणे दुष्टक्षत्रविनाशाय सहस्रकरशत्रवे
रेणुकागर्भजाताय जामदग्न्याय ते नमः दुष्टराक्षसपौलस्त्य शिरच्छेदपटीयसे श्रीमद्दाशरथे तुभ्यं नमोऽनन्तक्रमाय च कंसदुर्योधनाद्यैश्च दैत्यैः पृथिवीशलाञ्छनैः भाराक्रान्तां महीं योष उज्जहार महाविभुः धर्मं संस्थापयामास पापं कृत्वा सुदूरतः तस्मै कृष्णाय देवाय नमोऽस्तु बहुधा विभो दुष्टयज्ञविघाताय पशुहिंसानिवृत्तये बौद्धरूपं दधौ योऽसौ तस्मै देवाय ते नमः म्लेच्छप्रायेऽखिले लोके दुष्टराजन्यपीडिते कल्किरूपं समादध्यौ देवदेवाय ते नमः दशावतारास्ते देव भक्तानां रक्षणाय वै दुष्टदैत्यविघाताय तस्मात् त्वं सर्वदुःखहृत् जय भक्तार्तिनाशाय धृतं नारीजलात्मसु रूपं येन त्वया देव कोऽन्यस्त्वत्तोदयानिधिः इत्येवं देवदेवेशं स्तुत्वा श्रीपीठवाससं प्रणेमुरभक्तिसहितः साष्टाङ्गं विबुधर्षभा तेषां स्तवं समाकर्ण्य देवः श्रीपुरुषोत्तमः उवाच विबुधान् सर्वान् हर्षयत् श्रीगदाधरः श्रीभगवानुवाच प्रसन्नोऽस्मि स्तवेनाहं देवास्तापं विमुञ्चथ भवतां नाशयिष्यामि दुःखं परमदुःसहं वृणुध्वं च वरं मत्तो देवाः परमदुर्लभं ददामि परमप्रीतः स्तवस्यास्य प्रसादतः य एतत् पठते स्तोत्रं कल्य उत्थाय मानवः मयि भक्तिं परां कृत्वा न तं शोकः स्पृशेत् कदा अलक्ष्मीः कालकर्णी च नाक्रामेतद्गृहं सुराः नोपसर्गा न वेताला न ग्रहा ब्रह्मराक्षसाः न रोगावात्तिकः पैत्तः श्लेष्मसम्भविनस्तथा नाकालमरणं तस्य कदापि च भविष्यति सन्ततिश्चिरकालस्था भोगाः सर्वे सुखादयः सम्भविष्यन्ति तन्मर्त्य गृहे यः स्तोत्रपाठकः किं पुनर्बहुनोक्तेन स्तोत्रं सर्वार्थसाधकम् एतस्य पठनान्नृणां भुक्तिमुक्ति न दूरतः देवा भवत्सु यद्दुःखं कथ्यतां तद् संशयं नाशयामि न सन्देहश्चात्र कार्योऽणुरेव च एवं श्रीभगवद्वाक्यं श्रुत्वा सर्वे दिवौकशः प्रसन्नमनसः सर्वे पुनरुचुर्वृषाकपिम् अथ श्रीपुरुषोत्तमाष्टकम् दिव्यभूषण हेमनिरमित भूषितं तुलसीप्रियं ताहियाधर राजशेखर राजपूजित सुन्दरं विश्ववन्दित चक्रधारक घोषकारक वैभवं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं गुण्डिचामखधारकं जनरञ्जनं रथहासिनं नीलपर्वत नीलमाधव भक्ततारण दुर्लभं प्रेममिश्रित वारिशीतल चन्दनायित केशवं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं दारुदैवत सर्वसुन्दर वेशकारित कौशलं श्रीमहाप्रभुरूपमोहक इन्दिराप्रियवल्लभं रत्नमण्डप पूज्य पूजक रूपरूपिणमीश्वरं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं वेणुवादक गोपनायक क्षीरसागर साइनं राघवं मधुसूदनं भज लक्ष्मणाग्रज धन्विनं शान्तिदायक बुद्धभास्वर जैन जीवन रक्षकं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं भोगकारक अन्नखादक
दिव्यजीवनयापिनं धर्मरक्षक दुष्टनाशक शिष्टपालनकारितं क्षेत्रपूजित नेत्रमोहक नीरजानन मंजुलं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् नीलसागरतीरमन्दिर सज्जितं सुखसम्पदं पूर्णकारणकार्यघोषित भेदबोधितभक्तिदं कूटवञ्चक चञ्चलाश्रित हारमण्डितकौस्तुभं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् दर्शनं नवयौवनं कलितं कलेवर धारिणं कोटिभास्करदीप्तिधूपित देवमानवदुर्लभं नन्दिघोषविहारकारण पार्थसारथिभाषिणं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् पापपङ्किललोकदण्डित नन्दतारक चञ्चलं दासभाजन शोकनाशन खेदभेदन सौष्ठवं हे रमावर कृष्णनागर जानकीचर निर्जरं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् अथ श्री अच्युताष्टकम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेव जितश्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायकौ द्रौपदी रक्षकौ राक्षस क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाशसं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहं वन्यया मालया क्षोभितोरःस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अथ श्री तुलसी स्तुतिः तुलसी श्री सखिशुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते
नारायण मनः प्रिये मनः प्रसाद जननी सुख सौभाग्यदायिनी आधिव्याधि हरे देवी तुलसी त्वां नमाम्यहम् यन्मूले सर्वतीर्थानि यन्मध्ये सर्वदेवताः यदग्रे सर्ववेदाश्च तुलसी त्वां नमाम्यहम् अमृतां सर्वकल्याणीं शोकसन्तापनाशिनीं आधिव्याधिहरीं नृणां तुलसी त्वां नमाम्यहम् देवैस्त्वं निर्मिता पूर्वम् अर्चितासि मुनीश्वरैः नमो नमस्ते तुलसी पापं हर हरिप्रिये सौभाग्यं सन्ततिं देवी धनं धान्यं च सर्वदा आरोग्यं शोकशमनं कुरु मे माधव प्रिये तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवं या दृष्टा निखिलाघसङ्घशमनी स्पृष्टा वपुः पावनी रोगाणामभिवन्दिता निरसनी सिक्तान्तकत्रासिनी प्रत्याशक्तिविधायिनी भगवतः कृष्णस्य संरूपिता न्यस्ता तच्चरणे विमुक्तिफलदा तस्यै तुलस्यै नमः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। नारद उवाच वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वित्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुं आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणं ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री देवैः कृतं महाविष्णु स्तोत्रम्। सूत उवाच ते गत्वा देवदेवेशं रमानाथं जगद्गुरुं विष्णुं कमलपत्राक्षं ददृशुः प्रभयान्वितं स्तोत्रेण तुष्टु उर्भक्त्या गदगदस्वरसत्कृताः देवा ऊचुः जय विष्णो रमेशाद्य महापुरुषपूर्वज दैत्यारे कामजनक सर्वकामफलप्रद महावराह गोविन्द महायज्ञस्वरूपक महाविष्णो ध्रुवेशाद्य जगदुत्पत्तिकारण मत्स्यावतारे वेदानाम् उद्धाराधाररूपक सत्यव्रतधराधीश मत्स्यरूपाय ते नमः जयाकूपार दैत्यारे सुरकार्यसमर्पक
अमृताप्तिकरेशान कूर्मरूपाय ते नमः जयादिदैत्यनाशार्थम् आदिशूकररूपधृक् मह्योद्धारकृतोद्योग कोलरूपाय ते नमः नारसिंहवपुः कृत्वा महादैत्यं ददारयः करजैर्वरदृप्ताङ्गं तस्मै नृहरये नमः वामनं रूपमास्थाय त्रैलोक्यैश्वर्यमोहितं बलिं सञ्चलयामास तस्मै वामनरूपिणे दुष्टक्षत्रविनाशाय सहस्रकरशत्रवे रेणुकागर्भजाताय जामदग्न्याय ते नमः दुष्टराक्षसपौलस्त्य शिरच्छेदपटीयसे श्रीमद्दाशरथे तुभ्यं नमोऽनन्तक्रमाय च कंसदुर्योधनाद्यैश्च दैत्यैः पृथिवीशलाञ्छनैः भाराक्रान्तां महीं योषा उज्जहार महाविभुः धर्मं संस्थापयामास पापं कृत्वा सुदूरतः तस्मै कृष्णाय देवाय नमोऽस्तु बहुधा विभो दुष्टयज्ञविघाताय पशुहिंसानिवृत्तये बौद्धरूपं दधौ योऽसौ तस्मै देवाय ते नमः म्लेच्छप्रायेऽखिले लोके दुष्टराजन्यपीडिते कल्किरूपं समादध्यौ देवदेवाय ते नमः दशावतारास्ते देव भक्तानां रक्षणाय वै दुष्टदैत्यविघाताय तस्मात् त्वं सर्वदुःखहृत् जय भक्तार्तिनाशाय धृतं नारीजलात्मसु रूपं येन त्वया देव कोऽन्यस्त्वत्तोदयानिधिः इत्येवं देवदेवेशं स्तुत्वा श्रीपीठवाससं प्रणेमुर्भक्तिसहितः साष्टाङ्गं विबुधर्षभा तेषां स्तवं समाकर्ण्य देवः श्रीपुरुषोत्तमः उवाच विबुधान् सर्वान् हर्षयत् श्रीगदाधरः श्रीभगवानुवाच प्रसन्नोऽस्मि स्तवेनाहं देवास्तापं विमुञ्चथ भवतां नाशयिष्यामि दुःखं परमदुःसहं वृणुध्वं च वरं मत्तु देवाः परमदुर्लभं ददामि परमप्रीतः स्तवस्यास्य प्रसादतः य एतत् पठते स्तोत्रं कल्य उत्थाय मानवः मयि भक्तिं परां कृत्वा न तं शोकः स्पृशेत् कदा अलक्ष्मीः कालकर्णी च नाक्रामेतद्गृहं सुराः नोपसर्गा न वेताला न ग्रहा ब्रह्मराक्षसाः न रोगावात्तिकः पैत्ताः श्लेष्मसम्भविनस्तथा नाकालमरणं तस्य कदापि च भविष्यति सन्ततिश्चिरकालस्था भोगाः सर्वे सुखादयः सम्भविष्यन्ति तन्मर्त्य गृहे यः स्तोत्रपाठकः किं पुनर्बहुनोक्तेन स्तोत्रं सर्वार्थसाधकम् एतस्य पठनान्नृणां भुक्तिमुक्ति न दूरतः देवा भवत्सु यद्दुःखं कथ्यतां तद् संशयं नाशयामि न सन्देहश्चात्र कार्योऽणुरेव च एवं श्रीभगवद्वाक्यं श्रुत्वा सर्वे दिवौकशः प्रसन्नमनसः सर्वे पुनरुचुर्वृषाकपिम् अथ श्रीपुरुषोत्तमाष्टकम् दिव्यभूषण हेमनिरमित भूषितं तुलसीप्रियं टाहियाधर राजशेखर राजपूजित सुन्दरं विश्ववन्दित चक्रधारक घोषकारक वैभवं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं गुण्डिचामखधारकं जनरञ्जनं रथहासिनं नीलपर्वत नीलमाधव भक्ततारण दुर्लभं प्रेममिश्रित वारिशीतल चन्दनायित केशवं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं दारुदैवत सर्वसुन्दर वेशकारित कौशलं श्रीमहाप्रभुरूपमोहक इन्दिराप्रियवल्लभं रत्नमण्डप पूज्य पूजक
रूपरूपिणमीश्वरं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं वेणुवादक गोपनायक क्षीरसागरशायिनं राघवं मधुसूदनं भज लक्ष्मणाग्रजधन्विनं शान्तिदायक बुद्धभास्वर जैन जीवन रक्षकं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं भोगकारक अन्नखादक दिव्य जीवन यापिनं धर्मरक्षक दुष्टनाशक शिष्टपालनकारितं क्षेत्रपूजित नेत्रमोहक नीरजानन मंजुलं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं नीलसागर तीरमंदिर सज्जितं सुख संपदं पूर्णकारण कार्यघोषित भेदबोधित भक्तिदं कूटवंचक चंचलाश्रित हारमंडित कौस्तुभं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं दर्शनं नवयौवनं कलितं कलेवर धारिणं कोटिभास्कर दीप्तिधूपित देवमानव दुर्लभं नंदिघोष विहार कारण पार्थसारथि भाषिणं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं पापपंकिल लोकदंडित नंदतारक चंचलं दासभाजन शोकनाशन खेदभेदन सौष्ठवं हे रमावर कृष्णनागर जानकीचर निर्जरं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम्। अथ श्री अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेव जित श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारका नायक द्रौपदी रक्षक राक्षस क्षोभित सीतया शोभितो दंडकारण्यभू पुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्य सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाशसं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद् विग्रहं वन्यया मालया क्षोभितोरः लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं
रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्याहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्। अथ श्री तुलसी स्तुतिः। तुलसी श्री सखिशुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये मनः प्रसाद जननी सुख सौभाग्यदायिनी आधिव्याधिहरे देवी तुलसी त्वां नमाम्यहं। यन्मूले सर्वतीर्थानि यन्मध्ये सर्वदेवताः यदग्रे सर्ववेदाश्च तुलसी त्वां नमाम्यहम्। अमृतां सर्वकल्याणीं शोकसन्तापनाशिनीम् आधिव्याधिहरीं नृणां तुलसी त्वां नमाम्यहम्। देवैस्त्वं निर्मिता पूर्वम् अर्चितासि मुनीश्वरैः नमो नमस्ते तुलसी पापं हर हरिप्रिये। सौभाग्यं सन्ततिं देवी धनं धान्यं च सर्वदा आरोग्यं शोकशमनं कुरु मे माधव प्रिये। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवं। या दृष्टा निखिलाघसङ्घशमनी स्पृष्टा वपुः पावनी रोगाणामभिवन्दिता निरसनी सिक्तान्तकत्रासिनी प्रत्याशक्तिविधायिनी भगवतः कृष्णस्य संरूपिता न्यस्ता तच्चरणे विमुक्तिफलदा तस्यै तुलस्यै नमः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। नारद उवाच वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वित्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्री देवैः कृतं महाविष्णु स्तोत्रम्। सूत उवाच ते गत्वा देवदेवेशं रमानाथं जगद्गुरुं
विष्णुं कमलपत्राक्षं ददृशुः प्रभयान्वितं स्तोत्रेण तुष्टु उर्भक्त्या गदगदस्वरसत्कृताः देवा ऊचुः जय विष्णोरमेषाद्य महापुरुषपूर्वज दैत्यारे कामजनक सर्वकामफलप्रद महावराह गोविन्द महायज्ञस्वरूपक महाविष्णो ध्रुवेशाद्य जगदुत्पत्तिकारण मत्स्यावतारे वेदानाम् उद्धाराधाररूपक सत्यव्रतधराधीश मत्स्यरूपाय ते नमः जयाकूपार दैत्यारे सुरकार्यसमर्पक अमृताप्तिकरेशान कूर्मरूपाय ते नमः जयादिदैत्यनाशार्थम् आदिशूकररूपधृक् मह्योद्धारकृतोद्योग कोलरूपाय ते नमः नारसिंहवपुः कृत्वा महादैत्यं ददारयः करजैर्वरदृप्ताङ्गं तस्मै नृहरये नमः वामनं रूपमास्थाय त्रैलोक्यैश्वर्यमोहितं बलिं सञ्चलयामास तस्मै वामनरूपिणे दुष्टक्षत्रविनाशाय सहस्रकरशत्रवे रेणुकागर्भजाताय जामदग्न्याय ते नमः दुष्टराक्षसपौलस्त्य शिरच्छेदपटीयसे श्रीमद्दाशरथे तुभ्यं नमोऽनन्तक्रमाय च कंसदुर्योधनाद्यैश्च दैत्यैः पृथिवीशलाञ्छनैः भाराक्रान्तां महिं योषा उज्जहार महाविभुः धर्मं संस्थापयामास पापं कृत्वा सुदूरतः तस्मै कृष्णाय देवाय नमोऽस्तु बहुधा विभो दुष्टयज्ञविघाताय पशुहिंसानिवृत्तये बौद्धरूपं दधौ योऽसौ तस्मै देवाय ते नमः म्लेच्छप्रायेऽखिले लोके दुष्टराजन्यपीडिते कल्किरूपं समादध्यौ देवदेवाय ते नमः दशावतारास्ते देव भक्तानां रक्षणाय वै दुष्टदैत्यविघाताय तस्मात् त्वं सर्वदुःखहृत् जय भक्तार्तिनाशाय धृतं नारीजलात्मसु रूपं येन त्वया देव कोऽन्यस्त्वत्तोदयानिधिः इत्येवं देवदेवेशं स्तुत्वा श्रीपीठवाससं प्रणेमुर्भक्तिसहिताः साष्टाङ्गं विबुधर्षभा तेषां स्तवं समाकर्ण्य देवः श्रीपुरुषोत्तमः उवाच विबुधान् सर्वान् हर्षयत् श्रीगदाधरः श्रीभगवानुवाच प्रसन्नोऽस्मि स्तवेनाहं देवास्तापं विमुञ्चथ भवतां नाशयिष्यामि दुःखं परमदुःसहं वृणुध्वं च वरं मत्तु देवाः परमदुर्लभं ददामि परमप्रीतः स्तवस्यास्य प्रसादतः य एतत् पठते स्तोत्रं कल्य उत्थाय मानवः मयि भक्तिं परां कृत्वा न तं शोकः स्पृशेत् कदा अलक्ष्मीः कालकर्णी च नाक्रामेतद्गृहं सुराः नोपसर्गा न वेताला न ग्रहा ब्रह्मराक्षसाः न रोगावात्तिकः पैत्ताः श्लेष्मसम्भविनस्तथा नाकालमरणं तस्य कदापि च भविष्यति सन्ततिश्चिरकालस्था भोगाः सर्वे सुखादयः सम्भविष्यन्ति तन्मर्त्य गृहे यः स्तोत्रपाठकः किं पुनर्बहुनोक्तेन स्तोत्रं सर्वार्थसाधकम् एतस्य पठनान्नृणां भुक्तिमुक्तिनो दूरतः देवा भवत्सु यद्दुःखं कथ्यतां तद् संशयं नाशयामि न सन्देहश्चात्र कार्योऽणुरेव च एवं श्रीभगवद्वाक्यं श्रुत्वा सर्वे दिवौकशः प्रसन्नमनसः सर्वे पुनरुचुर्वृषाकपिम् अथ श्रीपुरुषोत्तमाष्टकम् दिव्यभूषणहेमनिरमित भूषितं तुलसीप्रियं टाहियाधर राजशेखर राजपूजितसुन्दरं विश्ववन्दितचक्रधारक घोषकारक वैभवं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं
गुण्डिचामखधारकं जन रञ्जनं रथहासिनं नीलपर्वत नीलमाधव भक्ततारण दुर्लभम् प्रेममिश्रित वारिशीतल चन्दनायित केशवम् नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् दारुदैवत सर्वसुन्दर वेशकारित कौशलम् श्रीमहाप्रभुरूपमोहक इन्दिराप्रियवल्लभम् रत्नमण्डप पूज्य पूजक रूपरूपिणमीश्वरम् नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् वेणुवादक गोपनायक क्षीरसागर सायिनं राघवं मधुसूदनं भज लक्ष्मणाग्रज धन्विनं शान्तिदायक बुद्धभास्वर जैन जीवन रक्षकं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् भोगकारक अन्नखादक दिव्य जीवन यापिनं धर्मरक्षक दुष्टनाशक शिष्टपालनकारितं क्षेत्रपूजित नेत्रमोहक नीरजानन मंजुलं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् नीलसागर तीरमन्दिर सज्जितं सुख संपदं पूर्णकारण कार्यघोषित भेदबोधित भक्तिदं कूटवञ्चक चञ्चलाश्रित हारमण्डित कौस्तुभं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् दर्शनं नवयौवनं कलितं कलेवर धारिणं कोटिभास्कर दीप्तिधूपित देवमानव दुर्लभं नन्दिघोष विहार कारण पार्थसारथि भाषिनं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् पापपङ्किल लोकदण्डित नन्दतारक चञ्चलं दासभाजन शोकनाशन खेदभेदन सौष्ठवम् हे रमावर कृष्णनागर जानकीचर निर्जरम् नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम् अथ श्री अच्युताष्टकम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेव जितश्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायकौ द्रौपदी रक्षकौ राक्षस क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम्
धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृद्वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाशसं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया क्षोभितोरः स्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वस्यो हरिर्जायते सत्वरम् अथ श्री तुलसी स्तुतिः तुलसी श्री सखिशुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये मनः प्रसाद जननी सुख सौभाग्यदायिनी आधिव्याधिहरे देवी तुलसी त्वां नमाम्यहं यन्मूले सर्वतीर्थानि यन्मध्ये सर्वदेवताः यदग्रे सर्ववेदाश्च तुलसी त्वां नमाम्यहम् अमृतां सर्वकल्याणीं शोकसन्तापनाशिनीं आधिव्याधिहरीं नृणां तुलसी त्वां नमाम्यहम् देवैस्त्वं निर्मिता पूर्वम् अर्चितासि मुनीश्वरैः नमो नमस्ते तुलसी पापं हर हरिप्रिये सौभाग्यं सन्ततिं देवी धनं धान्यं च सर्वदा आरोग्यं शोकशमनं कुरु मे माधव प्रिये तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवं या दृष्टा निखिलाघसङ्घशमनी स्पृष्टा वपुः पावनी रोगाणामभिवन्दिता निरसनी सिक्तान्तकत्रासिनी प्रत्याशक्तिविधायिनी भगवतः कृष्णस्य संरूपिता न्यस्ता तच्चरणे विमुक्तिफलदा तस्यै तुलस्यै नमः श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री विष्णु शतनाम स्तोत्रम्। नारद उवाच वासुदेवं हृषीकेशं वामनं जलशायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवक्षं गरुडध्वजं वराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तमजमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वित्तारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दिकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दयोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वसुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपमरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं योगनिष्णातं योगिनं योगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुं
इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद्वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुसायुज्यमाप्नुयात् चान्द्रायणसहस्राणि कन्यादानशतानि च गवां लक्षसहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। अथ श्रीदेवैः कृतं महाविष्णुस्तोत्रम्। सूत उवाच ते गत्वा देवदेवेशं रमानाथं जगद्गुरुं विष्णुं कमलपत्राक्षं ददृशुः प्रभयान्वितं स्तोत्रेण तुष्टुरभक्त्या गदगदस्वरसत्कृताः देवा ऊचुः जय विष्णो रमेशाद्य महापुरुषपूर्वज दैत्यारे कामजनक सर्वकामफलप्रद महावराह गोविन्द महायज्ञस्वरूपक महाविष्णो ध्रुवेशाद्य जगदुत्पत्तिकारण मत्स्यावतारे वेदानाम् उद्धाराधाररूपक सत्यव्रतधराधीश मत्स्यरूपाय ते नमः जयाकूपार दैत्यारे सुरकार्यसमर्पक अमृताप्तिकरेशान कूर्मरूपाय ते नमः जयादिदैत्यनाशार्थम् आदिशूकररूपधृक् मह्योद्धारकृतोद्योग कोलरूपाय ते नमः नारसिंहवपुः कृत्वा महादैत्यं ददारयः करजैर्वरदृप्ताङ्गं तस्मै नृहरये नमः वामनं रूपमास्थाय त्रैलोक्यैश्वर्यमोहितं बलिं सञ्चलयामास तस्मै वामनरूपिणे दुष्टक्षत्रविनाशाय सहस्रकरशत्रवे रेणुकागर्भजाताय जामदग्न्याय ते नमः दुष्टराक्षसपौलस्त्य शिरच्छेदपटीयसे श्रीमद्दाशरथे तुभ्यं नमोऽनन्तक्रमाय च कंसदुर्योधनाद्यैश्च दैत्यैः पृथिवीशलाञ्छनैः भाराक्रान्तां महीं योषा उज्जहार महाविभुः धर्मं संस्थापयामास पापं कृत्वा सुदूरतः तस्मै कृष्णाय देवाय नमोऽस्तु बहुधा विभो दुष्टयज्ञविघाताय पशुहिंसानिवृत्तये बौद्धरूपं दधौ योऽसौ तस्मै देवाय ते नमः म्लेच्छप्रायेऽखिले लोके दुष्टराजन्यपीडिते कल्किरूपं समादध्यौ देवदेवाय ते नमः दशावतारास्ते देव भक्तानां रक्षणाय वै दुष्टदैत्यविघाताय तस्मात् त्वं सर्वदुःखहृत् जय भक्तार्तिनाशाय धृतं नारीजलात्मसु रूपं येन त्वया देव कोऽन्यस्त्वत्तोदयानिधिः इत्येवं देवदेवेशं स्तुत्वा श्रीपीतवाससं प्रणेमुरभक्तिसहितः साष्टाङ्गं विबुधर्षभा तेषां स्तवं समाकर्ण्य देवः श्रीपुरुषोत्तमः उवाच विबुधान् सर्वान् हर्षयत् श्रीगदाधरः श्रीभगवानुवाच प्रसन्नोऽस्मि स्तवेनाहं देवास्तापं विमुञ्चथ भवतां नाशयिष्यामि दुःखं परमदुःसहं वृणुध्वं च वरं मत्तु देवाः परमदुर्लभं ददामि परमप्रीतः स्तवस्यास्य प्रसादतः य एतत् पठते स्तोत्रं कल्य उत्थाय मानवः मयि भक्तिं परां कृत्वा न तं शोकः स्पृशेत् कदा अलक्ष्मीः कालकर्णी च नाक्रामेतद्गृहं सुराः नोपसर्गा नो वेताला न ग्रहा ब्रह्मराक्षसाः न रोगावात्तिकः पैत्तः श्लेष्मसम्भविनस्तथा नाकालमरणं तस्य कदापि च भविष्यति सन्ततिश्चिरकालस्था भोगाः सर्वे सुखादयः सम्भविष्यन्ति तन्मर्त्य गृहे यः स्तोत्रपाठकः किं पुनर्बहुनोक्तेन स्तोत्रं सर्वार्थसाधकम् एतस्य पठनान्नृणां भुक्तिमुक्ति न दूरतः
देवाभवत्सु यद्दुःखं कथ्यतां तद् संशयं नाशयामि न सन्देहश्चात्र कार्योऽणुरेव च। एवं श्रीभगवद्वाक्यं श्रुत्वा सर्वे दिवौकशः प्रसन्नमनसः सर्वे पुनरुचुर्वृषा कपिम्। अथ श्री पुरुषोत्तमाष्टकम्। दिव्यभूषण हेम निर्मित भूषितं तुलसी प्रियं ताहियाधर राजशेखर राजपूजित सुंदरम विश्ववंदित चक्रधारक घोषकारक वैभवम नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं गुण्डिचामखधारकं जन रंजनं रथहासिनं नीलपर्वत नीलमाधव भक्ततारण दुर्लभं प्रेममिश्रित वारिशीतल चन्दनायित केशवं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं दारुदैवत सर्वसुन्दर वेशकारित कौशलं श्रीमहाप्रभुरूपमोहक इन्दिराप्रियवल्लभं रत्नमण्डप पूज्य पूजक रूपरूपिणमीश्वरं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं वेणुवादक गोपनायक क्षीरसागर साइनं राघवं मधुसूदनं भज लक्ष्मणाग्रज धन्विनं शान्तिदायक बुद्धभास्वर जैन जीवन रक्षकं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं भोगकारक अन्नखादक दिव्य जीवन यापिनं धर्मरक्षक दुष्टनाशक शिष्टपालनकारितं क्षेत्रपूजित नेत्रमोहक नीरजानन मंजुलं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं नीलसागर तीरमंदिर सज्जितं सुख संपदं पूर्णकारण कार्यघोषित भेदबोधित भक्तिदं कूटवंचक चंचलाश्रित हारमंडित कौस्तुभं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं दर्शनं नवयौवनं कलितं कलेवर धारिणं कोटिभास्कर दीप्तिधूपित देवमानव दुर्लभं नंदिघोष विहार कारण पार्थसारथि भाषिणं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरं पापपंकिल लोकदंडित नंदतारक चंचलं दासभाजन शोकनाशन खेदभेदन सौष्ठवं हे रमावर कृष्णनागर जानकीचर निर्जरं नौमि तं पुरुषोत्तमं वरदायकं परमेश्वरम्। अथ श्री अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये
वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेव जित श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षस क्षोभितः सीतया शोभितो दंडकारण्यभू पुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टको निष्टकृतवेषिणां केशिहा कंसहृद् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाशसं प्रावृडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया क्षोभितोरः स्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहम् वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अथ श्री तुलसी स्तुतिः तुलसी श्री सखिशुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये मनः प्रसाद जननी सुख सौभाग्यदायिनी आधिव्याधिहरे देवी तुलसी त्वां नमाम्यहम् यन्मूले सर्वतीर्थानि यन्मध्ये सर्वदेवताः यदग्रे सर्ववेदाश्च तुलसी त्वां नमाम्यहम् अमृतां सर्वकल्याणीं शोकसन्तापनाशिनीम् आधिव्याधिहरीं नृणां तुलसी त्वां नमाम्यहम् देवैस्त्वं निर्मिता पूर्वम् अर्चितासि मुनीश्वरैः नमो नमस्ते तुलसी पापं हर हरिप्रिये सौभाग्यं सन्ततिं देवी धनं धान्यं च सर्वदा आरोग्यं शोकशमनं कुरु मे माधव प्रिये तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवं या दृष्टा निखिलाघसङ्घशमनी स्पृष्टा वपुः पावनी रोगाणामभिवन्दिता निरसनी सिक्तान्तकत्रासिनी प्रत्याशक्तिविधायिनी भगवतः कृष्णस्य संरूपिता न्यस्ता तच्चरणे विमुक्तिफलदा तस्यै तुलस्यै नमः। श्रीनारायणार्पणमस्तु।